एक वक्तव्य को लेकर गलत फहमी हुई है ऐसा मुझे लगता है यह सवाल ही नहीं उठता कि मुंबई की भाषा मराठी नहीं है महाराष्ट्र की भाषा मराठी है मुंबई महाराष्ट्र में है और स्वाभाविक रूप से मुंबई की भाषा मराठी है भारत में इसे विविध भाषाएं बोली जाती है भारत इसके लिए अपने आप में विशेष है मुंबई में भी विविध भाषी लोग रहते ही हैं इसलिए स्वाभाविक रूप से अपेक्षा रहती है कि वो भी आकर यहाँ पर मराठी सीखे मराठी समझे मराठी पढ़े इसका आग्रह रहना ही चाहिए क्योंकि हरेक राज्य की अपनी वो एक पहचान है मैं समझता हूं कि यह एक सह अस्तित्व का बहुत बड़ा उदाहरण है कि भारत में इतने विविध भाषा बोलने वाले लोग एक साथ रहकर परस्पर सहयोग करते हुए चलते हैं मैं समझता हूं कि मुंबई भी उसका एक आदर्श उदाहरण है परंतु स्वाभाविक रूप से अपेक्षा है कि मुंबई में आया हुआ व्यक्ति मराठी समझे मराठी बोले मराठी सीखे मराठी पढ़े यही सब अपेक्षा है इससे अधिक मुझे और कुछ कहना नहीं है सर कल ज्याप्रकार आक्रमक आक्षेप के मराठ भाषा सन्दर्भ तुम्हें स्पष्टीकरण देना होता नहीं मुझे लगता है कि मैंने इतना जो कहा वो उतना पर्याप्त है और इससे अधिक कुछ कहने की आवश्यकता नहीं मराठी भाषा के संदर्भ में मैं स्वयं मराठी भाषी हूँ मेरी मातृभाषा मराठी है तो मराठी के प्रति स्वाभिमान मेरे अंतकरण में भी है लेकिन मैं सभी भाषाओं के सह अस्तित्व का भी हम सम्मान करते हैं और मुझे लगता है कि पूरे विश्व में भारत ने एक अनोखा अनूठा उदाहरण प्रस्तुत किया है इसको हम उसी दृष्टि देखे, से देखें इतना ही मेरा सबसे निवेदन है तर मराठी शिकवण्याचा आग्रह असावाच असं सदा स्पष्टीकरण भैयाजी जोशी सार्वजनिक कार्यक्रमामध्ये मी केलेल्या एका विधानामुळे गैरसमज झाला आहे असं मला वाटतं महाराष्ट्राची भाषा मराठी आहे आणि मुंबई हे महाराष्ट्राचाच भाग आहे त्यामुळे मुंबईची भाषा मराठी याच्याबद्दल कुठेही दुमत असल्याचं काही कारण नाही भारताची आपली एक विशेषता आहे की इथे विविध भाषा बोलणारे लोकसुद्धा परस्परांना बरोबर घेऊन चालतात याच्यामध्ये कुठेही भाषेमुळे प्रश्न निर्माण होत नाही आणि म्हणून हे जगासमोर एक आदर्श उदाहरण आहे मुंबईसुद्धा हे बहुभाषिक लोक आहेत आणि मला असं वाटतं की हे सगळे सह अस्तित्वनी परस्परावरती स्नेहसंबंध ठेवून मुंबईचं चा जीवन चालतं आहे आणि म्हणून स्वाभाविकपणाने आमची सर्वांची अपेक्षा राहते की बाहेरून येणारी व्यक्ती आपल्या भाषेबरोबरच मराठी भाषा त्यांनी समजून घ्यावी त्याचं अध्ययन करावं ती शिकावी एक सांस्कृतिक दृष्टीने एक समृद्ध अशी ही आपली मराठी भाषा आहे ती अनेकांनी अभ्यासावी अशीच आमची अपेक्षा आहे इच्छा आहे मला असं वाटतं की एवढंच स्पष्टीकरण पुरेसं आहे जे राजकारण चाललंय सांगाल तुमच्या जे राजकारण सुरू आहे सध्या मी त्याबद्दल काही बोलू इच्छित नाही ते माझा विषय नाही